रायपुर नगर निगम म मेयर इन काउंसिल के अथक होइस। सामाजिक सहायता योजना के तहत 55 करोड़ रुपया के दे गिस मंजूरी। रायपुर नगर निगम के मेयर इन काउंसिल के आज बैठक संपन्न होइस हे। रायपुर नगर निगम मुख्यालय में महापौर एजाज ढेबर के अध्यक्षता में होए बैठक में अधिकारी कर्मचारी मन पिछला 2 महीना के बचे हुए एजेंडा ऊपर चर्चा करिन। एमे अधिकारी कर्मचारी मन के चिकित्सा भत्ता व्यय पूर्ति के रूप में 54 लाख रुपए के भुगतान ल मंजूरी दे गिस। संगे संग अभियंता संवर्ग के स्थान में अप्रैल 2012 के अधिकारी कर्मचारी मन ला पुराना पेंशन योजना में शामिल करे के भी अनुमति दे गिस। एखर पत्र ला राज्य सरकार ला भी भेजे गे हे। संगे संग निराश्रित पेंशन योजना में 259 नवा हितग्राही, पारिवारिक सहायता पेंशन में 54 न्याय पात्र हितग्राही मन के प्रकरण ला भी स्वीकृत करे गिस हे। बरसात को देखते हुए जो बड़े नाले हैं, अरमान नाला है, आपके तरफ नाला है, जोन 6 में बड़े बड़े तीन चार ठो नाले हैं, उन सभी नालों को सफाई को लेकर चर्चा हुई है, सफाई हो भी रहे हैं। और ऐसे बहुत सारी जगह जहाँ पर नालों की सफाई हो गई है, कुछ कुछ जगह जहाँ पर नहीं हुई है, वहाँ पर भी हमने आज मेयर इन काउंसिल की बैठक में चर्चा की गई है और वहाँ पर भी है तो सफाई का जो है वो काम बहुत तेजी से चालू हो जाए। नगर निगम के मेयर इन काउंसिल के बैठक में बरसात शुरू होए से पहले रायपुर शहर के सभी बड़े नाला के सफाई के प्रकरण के भी समीक्षा करे गिस। संगे संग केंद्र सरकार डहार ले शुरू करे जाने वाला 100 ई-बस के मामला में भी जो भी बाधा हे, ओला दूर करे के निर्देश दे गिस। महापौर ह किहिन कि ट्रेजर आइलैंड और सिटी सेंटर मॉल में जौन रिमांड के नोटिस दे गे हे, ओखरो ऊपर अब जल्द फैसला करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।